राम राम मेरे सारे छोटे बड्डे ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो आज फिर मैं आप खातर एक बहुत सुंदर सी भाई सच्ची घटना लेके आई हूँ। बात बहुत पुराणी है भाई, सुणियो और बताइयो आपने किसी लागी और के सीखण ने मिल्या। सीखण ने बहुत कुछ मिलेगा भाई, सुणियो। एक गाम में भाई तीन दोस्त थे। उनके घर तो थे दूर दूर, लेकिन वो खेत के पड़ोसी थे। तो आधा सामान भाई खेत का उनका साझला था, तो सुथरी ढाल काम करया करदे। तो बहुत गाढ़ा भाई प्यार था उनका तीनुआं का आपस में। कट्ठा खेत में जाणा, कट्ठा भाई जोटा लाणा, रोटी भी भाई एक दूसरे की साग सब्जी शेयर करणा। तो आपस में भाई खूब बढ़िया उनका प्यार प्रेम था। तो कुछ दिन के बाद भाई दो दोस्तां की कुछ भाई डोला नाका नै लेके ना अर कह्या सुणी होगी। तो जो तीसरा था भाई, उसने दोनों समझाए, लेकिन नहीं माने वह। तो वा छोटी सी बात भाई बढ़दी बढ़दी वा घणी बढ़गी। तो बात इतनी बढ़गी कि थाणे तहसीलां होगी भाई वा बात। तो कुछ खेत का डोला नाका पे भाई उनकी थोड़ी बहुत हो गया। तो ना वो माने, ना वो माने, न्यू कहा करे हैं, होणी अपणा बल चला करे भाई। जिस टाइम पे या होणी जिसका गैल होवे है नी, तो वो हो के रहा करे है ना। तो देखो इतना गाढ़ा प्यार अर भाई इतनी गहरी दोस्ती, अर थोड़ी सी बात पे भाई बिगड़ गई बात, होणी भाई समरण नहीं देवे, क्यों होणी ना तो होणा। तो बिगड़ गई बात भाई, केस चाल पड़ा उनका दोनों का। तो इतना भाई उनका लाड था, इतनी उनकी दुश्मनाई होगी। जो तीसरा दोस्त था उसने होगी भाई मुश्किल, अक भाई देख किसे रहा करदे तीनों, कट्ठा जाणा कट्ठा आणा। तो उसने भाई बेचारा ने उसते भी बोलणा, उसते भी बोलणा, उसके धोरे जावे तो उसके बारे में कच्ची मंदी लाग जा कहण, उसके धोरे जावे तो उसके बारे में कच्ची मंदी लाग जा कहण। लेकिन वो तीसरा दोस्त इसा नहीं था, वो उनने भाई मिलवाण में राजी था, उनकी सुलह करवाण में खुश था। तो भाई वो जो भी बात कहंदा, इसी बात कहंदा, कुकरे न कुकरे भाई हट के ये मेरे दोस्त जिसे पहले थे उसे हो जा। लेकिन भाई उसे होणे तो भाई होणी ना मंजूर हो तो होवे। तो फिर कई महीने हो गए भाई केस चलदा ना, तो तारीख पर जाणा पड़दा भाई, उसने भी जाणा पड़दा, उसने भी जाणा पड़दा। तो एक का तो बड़ा भाई गरीब ब्योंत था, एक का किल्ले कई थे, सुथरा जुगाड़ था। पहले तो भाई जिसका घर में साइकिल होया करदा, उसका भी सुथरा जुगाड़ मान्या करदे। बाइक बुइक तो ये होया ही नहीं करदी। एक का घर में साइकिल था, एक का में कोनी था। और बस में जाणा पड़या करदा भाई शहर में तारीख खातर, तो 2-3 कोस का भाई जाणा था। जिसका धोरे साइकिल था तो भाई साइकिल पर चल्या जांदा, आगे अड्डे पर भाई दुकान दुकाना में खड़ी करके ना, बस में भाई मोटरा में ये चाल्या करदे तीन पहिया आले भाई टेम्पू, पहले तो ये ऑटो उटो कोनी थी, तो उनमें चल्या जांदा। बस आया करदी टेमा टेमी, बस भी कमे थी पहले तो। और वो जो भाई जिसका धोरे साइकिल नहीं था, वो अपना भाई 2-3 कोस बाट चाल्या करदा, पाए आंदा पाए जांदा। तो भाई एक बार दोनों जने तारीख पर जा रहे थे, और वो भी भाई अपना तारीख भुगता के ना, सामान समून लेण बड़ गया शहर में, पर वो दूसरा भी, और दोनों ने भाई ओड़े वार होगी। तो आखिरी रह रहा टेम्पू, टेम्पू भी भाई टेमा टेमी चाल्या करदे, और गिणे मिणे होया करदे। तो आखिरी टेम्पू रह रहा, तो टेम्पू जमा लद्या पड़्या माणसां में। एक जना तो बैठ लिया जिसके धोरे साइकिल था, और दूसरा भाई रह गया। वो दूसरा आया इतने, वो जमा फुल भर गया टेम्पू। तो टेम्पू वाला कहण लग गया, भाई और साधन आ जाएगा, इसमें तो जगह है कोनी, बेरा नी भाई कुकर पहुंचांगे, तो आज तो इतने माणस हो रहे हैं, टेम्पू तो दिखदा भी कोनी, तू कड़े बैठेगा? तो फिर वो जो दूसरा दोस्त था उसका भाई दुश्मन बन गए थे, तो उसने सोच्या, अक तन्ने तो जगह मिलगी, इसने तो जगह भी कोनी मिली, और तू तो आगे साइकिल पे भी चल्या जाएगा, और यू कुकर जावेगा? देखो भाई, दुश्मनाई होया पाछे भी उसने उसकी इतनी चिंता हुई भाई, उसका मन में भाई उसका प्रति न्यू आया, चिंता हुई उसने उसकी। और टेम्पू वाला तो कहण लग गया, अक मेरे हार बैठा ले ना, जब इतने बैठे जड़ा यू भी लटक जाएगा। अक भाई कड़े लटकाऊं, किते जगह है कोनी। तो अपने भाई कह को आया था, और उसने जड़ा वो भी लटका लिया। तो चले गए, उतर लिए भाई, जड़ा उतरना था। तो भाई अपना साइकिल लेने चल्या गया, दुकान में खड़ा कर रखा था। वो इतना भाई साइड साइड अपना पाए पाए हो लिया, वो के साइकिल ले रहा था, उसने तो पाए जाना था। तो पाछे तो भाई वो साइकिल लेके आ गया, थोड़ा सा आगे जाके ना भाई उसने साइकिल डाट दिया। उसने साइकिल नू डाट दिया, अक डटे ने देख के ना यो मेरा साइकिल पे बैठ जा। तो उसने भाई कोनी, उसका नहीं भाई लखाया वो, और वो तो आगे ही ना चल दिया, डटया ही नहीं। वो डट रहा था, तो आगे सी जाके ना उसने फिर डाट दिया साइकिल, अक दिखां इब के बैठ जा। तो फिर भी नहीं बैठा, वो फिर भी आगे लिकड़ गया। तो थोड़ी ही दूर वो फिर चाल्या, तो फिर उसने भाई आगे जाके ना फिर डाट दिया तीसरी बार। तो फिर वो भाई उसका धोरै को लिकड़न लग गया। तो फिर वो बोले पड़्या, अक रै बैठ जा बोल्या, कोई बात नहीं बोल्या, के बात होगी, वार हो रही है, अक तू बोलण की टाल कर दिए, अक बैठ जा, किमे नहीं बात है, अक मैं जाए तो डाटूँ, तू बैठ जा। तो अपना उसने कह दिया, अर उसका भी न्यू आई, देख, अक यू ओड़ै भी भाई इसने चिंता करी तेरी, अक टेम्पू में भाई टेम्पू वाला तै कह्या, अक भाई बैठा ले इसने, वार हो रही है, और के बेरा साधन आवेगा कि ना आवेगा। अर आड़ै भी इसने भाई तीसरी बार साइकिल डाट दिया, उसका भी मन में थोड़ा सा न्यू होया, तो वो भी भाई कह्या तै बैठ गया। अर दोनों बोल बाले भाई, ना वो बोल्या, ना वो बोल्या, तो गाम में आ गए, घरां पहुँच गए। फिर एक दिन के होया भाई, एक दो महीना पाछे जिसका साइकिल पर वो बैठ के आया था वो दूसरा, तो खेतां में जाण लाग रहा था। जिसका घर में साइकिल था, उसका छोरा भाई कई बालकां ने हेर राख्या, बालकां की लड़ाई माच रही अर कई बालक उसने पीटण लाग रहे। तो उसने देख्या भाई, यो तो फलाणा फलाणा का छोरा है। तो भाज के गया अर छुटा दिया भाई उसने छोरा। अक मारोगे? बोले, इतने जणे लाग रहे था मैं, भाज जाओ। तो सारे बालक धमका दिए अर वो छुटा दिया। अक बेटा, किते चोट तो नहीं लागी घणी? अक ना ताऊ, कोनी लागी। अक ताऊ, खामखा ही लड़ै मेरे गैल, मैं तो कुछ नहीं कहूँ था इनने। अक कोई बात नहीं बेटा। अक ताऊ, मन्ने डर लागे है, कदे आगे फेर हेर ले मन्ने। तो फेर उसने भाई के करया, तो उसने भाई जमा उनका घरां छोड़ आया, घर का बारणा लग छोड़ आया, अर घर का बारणा छोड़ के ना अर उल्टा आ गया। तो जाके न उसने घरां बताई, अक न्यू अर न्यू आज मैं बालकां ने पीट दिया। जाके रोया भी बेचारा भाई, बालक था। तो उसका बाबू कहण लग गया, भाई किसके बालक थे, कौन थे? अक न्यू अर न्यू थे बाबू। अक वो तो शुक्र है, अक मेरा ताऊ आ गया अर उसने मैं छुटा दिया। अक ताऊ कौन सा भाई? अक ताऊ वो अपना खेत का पड़ोसी, उसने नाम ले दिया भाई। तो उसके बाबू के भी न्यू मन में आई, अक देख, दुश्मन हो के ना भी, अर उसने मेरा छोरा छुटाया, अर केस चालण लाग रहा है धरती पे, अर उसने फिर भी मेरे बालक की चिंता हुई। तो ये सारी बात सोच साच के ना भाई, उसका भी मन में भाई थोड़ी सी और उनका भाई कड़वाहट कम हुई। तो फिर उसने अपना छोरा भाई समझाया समझोया, अक बेटा लड़्या नहीं करदे। अक बाबू, मैं तो कोनी लड़ूँ था, अर खामखाई वो बालक मेरा उए चिपट गए। तीसरा दोस्त था भाई, उसने भी पूरी कोशिश जारी राखी, अक क्यूकरे न क्यूकरे भाई मेरे दोस्त मिल जावें, जिसका धोरे भी जांदा, उसका भाई पॉजिटिव बात कहंदा, अक भाई फलाणा फलाणा तो न्यू कहवै था, अक गलती मेरी भी है भाई, मैं भी कुछ ज़्यादा ही बोल गया उसने, अर मेरा छो उठ गया भाई, अर भाई इब के करां भाई, इब तो हो गए थाने तहसीलां, अर यो केस तो भाई लड़ना पड़ेगा। उस धोरै जांदा तो ओ किमे कहंदा, तो उससे भी भाई इसी बात कहंदा, उन्हें मिलाण की कहंदा भाई, उन्हें ना के तोड़न की। भाई तीसरे दोस्त ने भी जारी राखी आ कोशिश, क्यूकरे न क्यूकरे मेरे दोस्त मिल ज्या, हटके हम तीनों भाई कट्ठे हो जावां। कद इसा टेम आवे भाई, जब हम भाई तीनों दोस्त बैठ के ना होक्का पीवां, रोटी खावां, खेत में जोटा लावां, तो खेत भी भाई उनके बिना भाई उजाड़ लागण लाग गई। खेत में भी भाई जी नहीं लागदा। कदे तो तीनों कट्ठे बैठ्या करदे, अर कदे भाई अपने अपने होक्के, अपने अपने भाई उनके साधन न्यारे बिछाणे पड़े, तो भाई दोहरा तेरहा टोटा हो गया। एक तो भाई उसमें खर्चा लाग गया, जो केस करया भाई वकील करने पड़े भाई, उसमें भी खर्चा लाग गया। और सीर के रास भांड थे भाई जो खेत के, वह भी अलग अलग ल्याणे पड़े। और कई बार न्यू सूत बैठ जाया करदा भाई, एक का साग ना बन रहा होंदा तो भाई दूसरे की भी सज जांदी। तो सारी सज जाया करदी भाई आपस में ल्या देई में, लेकिन भाई लड़ाई में तो फिर, लड़ाई में तो नुकसान ही हुआ है, फायदा कड़े तो होवेगा। तो फिर अगली तारीख आ गई, तो इसा सूत बैठा उनका भाई, दोनों में कट्ठे पहुँच गए अड्डा पे। दोनों भाई अड्डा पे बैठे बस की बाट में, ना वो उसने बोले, ना वो उसने बोले। पहले तो उनके भाई मन मुटाव थोड़े कम ज़रूर हो गए थे, लेकिन बोला चाली नहीं हुई थी। तो फिर एक दोस्त ने भाई बीड़ी ला ली, तो उसने बीड़ी भाई आप पी के ना, और उसका नहीं कर दिया हाथ। तो उसने देख्या भाई, तो उसने भी भाई वा बीड़ी पकड़ ली और उसने भी पी ली। तो दोनों कट्ठे भाई बीड़ी पीण लाग गए। आसपास के लोग देखण लाग गए, भाई आज यो सूरज न्यू कुकर की तोड़ तै लिकड़ रहा है, इनकी तो बोले इतनी दुश्मनाई हो रही थी कि भाई थाने तहसीला हो रहे हैं, तारख पर जावे हैं, और आज तो बोल्या किमे न किमे बात इसी हुई है कि अक आज तो बोल्या बीड़ी कट्ठी पीण लाग रहे हैं। भाई जो जाणे थे, आंदे जांदे ने देखे भी वह। तो फिर भाई बीड़ी पी ली दोनों ने। तो एक जना बोल्या उनमें तै, भाई जो भी होया, होया तो बोल्या गलते। अक हाँ भाई, होया तो गलते। दूसरा बोल्या, अक भाई गलती मेरी भी थी, मेरा भी कोनी छो डट्या। हैं, मैं थोड़ा सा भाई उस बात नै ना इतनी बढ़ांदा, तो क्यां नै आज बात बधदी। तो दूसरा भी अपनी गलती मानण लाग गया, अर दूसरा भी। अर उस टाइम में भाई कुणसे नै भी कुणसे की गलती नहीं दिखै थी। उस टाइम पे भाई होणी नै इसा चक्कर दे राख्या था कि उसनै उसकी गलती लागै थी, उसनै उसकी गलती लागै थी। अर फेर भाई जब सुलटे लागणे होवैं, जब भाई होणी नै मिलाणे होवैं हैं, तो फेर भाई उन्नै अपनी गलती दिखण लाग गई। तो भाई कहण लागे, अक भाई ठीक कहवै है, अक गलती मेरी होई है, मेरे पै होई है। ओ कहवै मेरे पै होई है भाई। अक कोनी भाई तरारा डट्या। अर देख बोल्या इतनी गहरी दोस्ती, कदे भाई म्हारे बाप दादे भी दोस्त होया करदे, खेत के पड़ोसी, अर हम भी भाई इतने साल हो गए थे। अर देख इब छोटी सी बात पै के डोला नाका की बात, अर के 1-2 इंच की जमीन की बात, अर 1-2 इंच जमीन पै बोल्या आपां नै भाई अपनी इतनी गहरी दोस्ती खराब कर ली। अक भाई सही कहवै है, पछता तो भाई मैं भी भतेरा रहा हूँ, फिर के करां भाई, इब तो होगी गलती, इब इसनै कुकर सुधारां? तो दूसरा कहण लग गया, भाई सुधारण नै तो के वार होगी, सुधार तो कदे भी सकां हां, जब मन में आवै भाई जिबे सुधार सकां हां, सुधारदे हाण के भाई वार लागै है। इब कोनी बोल्या केस लड़दे, you case ठा ल्यां अर आपस में अपनी भाई बैठ के नै बोल बतला के नै भाई जुकर भी होगा, आपां आप्पे कर ल्यांगे भाई। तेरे कानी 2 इंच डोला हो गया, जिब भी किमे बात नहीं भाई, अर मेरे कानी हो गया भाई, जिब भी किमे बात नहीं भाई। यो टेम का, समय का चक्कर होवै है। देखो, उस टेम पे भाई उनकै या बात जमा नहीं समझ में आई, अर जब समय नै भाई गेड़ा दिया, वहाँ समझाणे होए, तो फिर उनकै सारी समझ में आएगी। अक ठीक कहवै है भाई, के कित लेके जावांगे भाई, या धरती पाणी सब किमे आड़े रह जाएगा। बड़े भाई, छोटे भाई, तो दोनों नै भाई आपस में माफ़ी भी मांगी और सारे भाई उनके गिले शिकवे दूर हो गए। अक भाई आज आपां कोर्ट में जाके नै ओड़ै भाई यू ए प्रस्ताव रखांगे कि हम भाई अपना केस ठावां हां। तो दोनों भाई खुश हो गए, दोनों दोस्त भाई इकट्ठे बस में बैठ लिए, बतलांदे गए, पूरे राजी हो गए। घणे दिन हो गए थे भाई बोले बतलाए, सारी बात भाई बतलांदे गए, घणी बात कट्ठी हो रही थी। तो जाके ना भाई कोर्ट में कहण लागे कि जी हम कोनी लड़दे केस, हम अपना केस ठावां हां। बोल्या केस ठाओ तो भाई बहुत अच्छी बात, बहुत खुशी की बात है। अक और सोच समझ लो भाई, 5-7 दिन दे दिए थारे तै, तो तम सोच लो भाई इस बारे में दाऊँ, तो उस दिन बोल्या हम थारा केस भाई ठुआ द्यांगे। तो भाई वो 4-5 दिन भी हो गए कानून का हिसाब तै, फेर आ गए वहाँ, तो उन्नै भाई अपना केस ठा लिया और फेर लड़ाई कुछ रही है नहीं भाई, जुकर चाहवैं थे। अक भाई कोई बात नहीं, नूनो हो गया जिब किमे नहीं, डोला नूनो हो गया जिब किमे नहीं, तो फेर उनकी आप्पे सुलह होगी। तो यू होणी का चक्कर होवै है भाई, कुछ समय का चक्कर होवै है। और फेर तीनों दोस्त भाई न्यूए सुथरी ढाल रहण लाग गए, वहीं बात होगी सारी, वहीं ठाठ हो गए सारे। तो न्यू कहा करैं हैं, जिसा प्यार में है भाई, इसा बैर में नहीं होगा। तो फेर जब भाई उनका भी जी लाग गया और तीसरा दोस्त बहुत खुश होया भाई, उसके वहाँ दोनों दोस्त मिले, तो सब तै घणा खुश भाई उनका वो तीसरा दोस्त होया। तो तीनों भाई बैठ के नै फेर भाई ओड़ै हुक्का पीण लाग गए, हाँसण बोलण लाग गए। अक भाई आज जी लाग गया खेत में बरसों बाद बोल्या। अक घणे दिन बीत गए भाई, खेतां में भी न्यू लागै था जणू कुछ नहीं रहा भाई, खेतां में भी उजाड़ होगी भाई दोस्ती के बिना, भाई भाइयां के बिना खेत भी भाई उजाड़ लागण लाग गए थे। तो भाई फेर वहाँ सुथरी ढाल रहे, सुथरी ढाल भाई रसे बसे गाम में भाई अपणा। तो न्यू कहा करैं हैं भाई, यो छोह है नी, यो छोह बेरा नी के करवा दे। देखो जब भाई उनकै इसी बात होगी कोई, अक उनका दोनों आए का भाई यो जिद होगी उननै एक दूसरे नै, अक भाई, अक यू भाई डोला मेरे कानी घणा कर दिया तन्नै, अर नूना तो तन्नै घणा काट दिया। तो वो पहले भी थे डोले और वह जिब भी ओड़ै थे, तो बस होणी होवै या होणी का कुछ चक्कर होवै है। तो उनकी भाई देखो होणी नै के करवा दिया, अर फेर आखिर में भाई उनका समझ में भी आगी सारी बात, और फेर ठीक भी हो गया सब किमे। न्यू कहा करैं हैं कि लड़न बार हो, बिछड़न बार नहीं हो। भाई दोस्त थे कदे, दुश्मन भी बण गए, फेर दोस्त भी बण गए। तो भगवान करै भाई, हम तो न्यू कहां भाई, किसे की भी दोस्ती नहीं टूटै, किसे के भी रिश्ते नहीं टूटै। और छोटी छोटी बातां में भाई हमनै सोच समझ के ना भाई फैसले लेणे चाहिए, सोच समझ के भाई एक दूसरे तै कहणा चाहिए। ये लड़ाई झगड़ा का भाई कारण होया है कुछ, तो हमनै भाई अंत तक उस बात की तह तक जाके ना भाई ओड़ तक हमनै न्यू सोचणा चाहिए, देखां लड़ाई तै बचे रहवां, देखां न्यू ए सुलझ जा या बिना लड़ाई होए बात सुलझ जा। तो हम जितना भाई न्यू सोचांगे, इतना हम लड़ाई तै भाई थोड़े हे बचे रहवांगे और या कोशिश रखांगे और थोड़ा हा अपना गुस्सा नै कंट्रोल रखांगे अपना आपन नै। जब वह गुस्सा नै कंट्रोल कर लेंदे तो के बेरा भाई वह थाने तहसीलां ना होंदे और उनकी भाई बणी बणाई बात रह जांदी। तो वो गुस्सा ए था भाई, जिसने भाई वो अपने गुस्से ने कंट्रोल नहीं कर सके और वा बात थाने तहसीलां तक पहुँच गई और बड़ा कारण बन गई भाई। तो न्यू कहा करें हैं, यो गुस्सा इंसान का भाई बहुत बड़ा दुश्मन है, बहुत बुरी बीमारी है या गुस्सा। गुस्से तै हमने बचना चाहिए भाई, कंट्रोल में रखना चाहिए अपना गुस्सा। तो यह हमने सीखण ने मिला है। और न्यू कहा करें हैं कि दोस्ती और भाई रिश्ते निभाने बहुत मुश्किल हैं, तोड़ दिया तो माड़ी ही वार लागे है, और टूट जाए तो फिर भाई टूट्या पाछे तो न्यू कहा करें हैं, वो हैं जुड़ने भी मुश्किल हो जाया करें हैं। तो या ए कोशिश रखांगे कि भाई हम तोड़ां ही नहीं, जोड़े रखां तो बढ़िया रहेगा भाई, बढ़िया जीवन कटेगा। एक दूसरे के गैल भाई, एक दूसरे के सहारे तै गम में, खुशी में भाई साथ रवांगे, यारी दोस्ती के भी भाई, अपने रिश्त्यां के भी, तो जीवन सुथरा लागेगा, बढ़िया लागेगा। तो जीवन का बेरा ही नहीं पटे भाई, बहुत बढ़िया बीतेगा। तो बताइयो आपने किसी लागी या एक सच्ची घटना, सच्ची भाई बात। राम राम, जय हरियाणा, जय भारत।